बापा थाड़ा ए बापा थाड़ा कुआने गले रे खाली ता कन्ना कला मत ना तेला किछि हबनी हमें करू अरे नातिया कोडे रे आओ हाथे रे हाथे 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 नाही रे लागता माल जायता नाही ऐसे राजी ए बसी महाप्रभु दंडवत अष्टकिला प्राप्ति रास्तो गोटे किला नागी थाउ हो गोटे काम कर येडा सो कोड रे हमर भाई महाप्रभु कितने जन चलो आस आस हटी आमर येडा सो मणिमानक मंदिर मंदिर चली तार सरी आस ये मंदिर प्रतिष्ठा करने तुम आम डकईचु ब्राह्मण आसिक कथा अरे नातिया कोड रे ए नातिया नातिया रे ए बापा ताला अरे बापा ताला ए ताला मारा घाला बैठला रे गोटे गिला नागी थाओ गोटे गिला झड़ी जाओ हे छोड़ना तेरा मिसिन ना तू सब बड़ा खाई काम कर तू दे दे आगे सारे एरे कौन चलची एटे कौन चलची हमर म्युनिसिपालिटी रे यात्रा गोटे चलची परमिशन आना है हमर छत्रपति थाना रु का कहले के जाइदिला एटे आगे जाइदिले चलो आज्ञा आज्ञा हमर छत्रपति थाना रु परमिशन आन ना दी कहि दियो परमिशन आन दे हां परमिशन काहे परमिशन कागज देखो काहे तमर लाइसेंस देखो ना सब मोबाइल एटा एटा पोस्टमार्टम है जगियर तब जा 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 ए साला कोड मेलिए पराली पळे थी तब सियार था जगी तो गाड़ी बस यार पळेबो छाडिए नी से कर तो ए गार ओडे कंप्लेन अछि रे की कंप्लेन हो से टुना नायक कोन हला बाहर दुकान करछि सते की एता को भीतर मार दियो 8 ऑर्डर रे कंप्लेन अछि को जियो को बाल से ए तब 8 ऑर्डर जागी ताको आनो दर्जा कोड रे ताको घटा मझिरे कोडे मु कोन जानछि के हमें यात्रा पार्टी हमें कोन कहू रे का बचले ए से सही जो हां ए जो से लोकड़ा हाफ पैंट पिंद नी के हां ताको पचार दो जो सेडी वाले कह दो हां ए कुसे बाबरो सुनो हम साउकर मु बटई दिली तुम डाकिया को बुझिलो तू सागर के रे से हम साउकर छिडाई छिनी दंडवत कलु हां तुम तो प्रशासन आसिले डरी के पळेला हम कोन करबो कोन कोन ला ओ ओ दंडवत दाता ये है
हाँ बढ़िया बुझे ना ब्रो আমরা মন্দির প্রতিষ্ঠা করব मत मत सी जो कहला महरिया पिला आमर जो मणिमाकर मंदिर तैयार हो तुम आसब अधिवास कर प्रतिष्ठा देखी बापा सुंदर अच्छे मंदिर घसु नथिला के टापिया टापिया मिस्त्री रे हां से मुतरी मुतरी मुतरा रे मिस्त्री मिस्त्री हां से कहला ए जे होम यज्ञ करू नाम यज्ञ गुरु यज्ञ अन्न यज्ञ सब कहले बांगलो जे माकरे नहीं सळ कहि रहले हां हां हेला हमें करू जे हां हेला आने बुली के देखि दउ छु अच्छा हेला हां हेला देखि दउ जे तापर करिवो ए कुसे बाबू ओ सला देखिए जे तमर ये जाति गुरुडी कोन कहले सुन सुन मु तते सब कहि हेडी मु आगो ये बुली के आग मंदिर परिक्रमा करी मुडी आग मंत्र दउछि मंत्र ला परे का करी कोन व्यवस्था कला परे हां हेला चाचे बानातिया हमने डाला मखाई चाचे बानातिया ओराए ताको सालते बने रे ओराए ताको सालते बने रे धारे दे बापुराए साजी बनातिया हमें डाल मखाए साजी बनातिया आमचे जवान बरस नमान आमचे जवान बरस नमान हेटे नातिया पूरा हिंदे बेरंबान तू साजी बनातिया हमें डाल मखाई साजी बनातिया अरे पा से बाबू अब काई ले दे हमर जाति भेद के को है आए बा ओ नातिया मोर जाति भेद कथा ये हम पता जाति पचाछ अरे बा तू मते जाति ब्राह्मण ना नाही ये पचाछ जे हेटी मो कोन करछि जानजो से कांडा करे ना अछि रे पा हेटी 36 मिलियन को 37 गुंडा ए काला रे वा महाल मंडा को श्री बोले समझते जाने मेरे को पता की हां ये तमे माल मंडा को से हां हो रे बा
ଦେଖୁଛ ନା କରିଥିଲି ସେଇଠି ଆମର ଏଇ ଯୋଉ ତିନି ଥର ବେଳ ନାହିଁ ତା ଭାଇ ବୋଉ ନୂଆ କରିଥିଲି ରେ ସେଇଠି ଦେଖୁନୁ କୁରୁଣ୍ଡ ମିଳି ଯାଇଛି ଏ ନାଇଁ ନାଇଁ କୁରୁଟ ସେଇଠି କହୁଛି ଆମ ଜାତି ଗୁଣ ପଥ ଜଗେଇବାର ଘୁଷୁରୀ ପାଦେ କୁକୁର ଦେଖିଲେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ଏ କୁକୁର ଦେଖିଲେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଛୁ ଆମ ଜାତି କେ ବ୍ରାହ୍ମଣ ସାରରେ ଭାଇ ସତ କହୁଛେ ମରେ ନହି ମୁଣ୍ଡ ଛୁଛେ ସତ କହୁଛେ अरे भाई अरे भाई कखर गोड़े बाबा आसला बबुआ गाड़ी अरे भाई जता बोला तो बाबा आइला था बाबा अरे बा अरे भाई थारे दाटे आ बाबुरा असला बारे बाटे आ करिया पूर्व मत कौन दबू कौन नहीं पारो तब कौन नबो कौन हेड मोर गोटे बड़ डिमांड अछि की डिमांड कौन बोले हां मते गोटे पाट साड़ी होल्डे दबू तुमको पाट साड़ी गोटे हां मो माइफ को जीन पैंट टी शर्ट होल्डे देबू टी शर्ट होल्डे क्यों कहला कौन होला लाई हे तमे पुओ पिला पैंट शर्ट पिंदियो नाही नाही आ झियो पिला ने पाट साड़ी पिंदियो नाही नाही सब नाही कौन ए साला गे मु बुझी पाउनी से कह हां ओ पैंट शर्ट हबनी ना नहीं कौन भाई से नौ दे नहीं ओ इले लागी दियो इले पाट साड़ी गुडे पिंदे आ पैंट शर्ट की पिंदियो माइप कौन होसी ओ मागिना हां टाइट जिंग पिंदे सा जोड़ा है कौन हला हिंदी कोई दूची हेले ये पाट साड़ी पिंदिया मागिना पैंट शर्ट पिंदियो साला भाग छाड़ी आली सते की हो देबा दबो से माब्रो हमरा मंदिर में जा जा लागियो हां खायो करा कौन कौन लागे लिस्ट दे दियो लेके हां को पेन लेके अरे मो पेन ना धरे मजा तो बने सानो देबो बनो नहीं मो पेन ना नहीं मोरे देबा नहीं रे नहीं तो सानो धरे भाई गेला मो बनो रे कोन ई देखलु ओहो ताकर का धरिन तोर मु का धरिनी धरनु नाही को लेके अरे बा ओ लेके रे कोन लेखनु कोन कहूजी हां लेके कोन लेके इटा गुंडा दे ट्रेबे कोन इटा गुंडा दे दिबे हां इटा गुंडा हां कला इधर सरपंच भलो रोट पके इटा गुंडा पके कोन करियो अरे बा मूर्ख पिला इटा गुंडा रे सब मंडल पडियो रे ओ इटा गुंडा रे हां ओ निपाबो
ରଙ୍ଗମାଟି ହବନି ଏ ସାରା ଇଟା ଭାଟି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ଦି ଟ୍ରିପ୍ ଏକାଠି ହଁ ବେଲେ ଗଙ୍ଗାପୁର କୋଟଲାପୁର ସବୁ ନିଶ୍ଚିତ ହବ କଣ ଆଉ କଣ ଏ ପଥର ଗୁଣ୍ଡା ଦି ଟ୍ରିପ୍ କଣ ହୁଣ ପକେଇବ ହେକ୍ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକିରି ତୁ ତ ତୁ କହ ବସେଇ ଭାବୁର ବୋଇଲେ ତୁ ବୁଝିପାରିଲୁନି ରେ ସେଟା ମୁରୁଜ ପଡ଼ିବ ମୁରୁଜ ମଣ୍ଡଳ କଟା ହେବ ଓ ମୁର୍ଜ ଏ ସେବା ଇମିନ୍ ଦେଖଉଥିଲା ମୁର୍ଜ ପକେଇବା ହଁ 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 ହେଲା ହେଲା ମୁଁ ସବୁ ବୁଝିପାରୁନି ମୁଁ ସବୁ ଶିଖେଇ ଦେଇଛି ରେ ସତେ କି ହଁ ହଁ ମୁର୍ଜ ଦି ଟ୍ରିପ୍ ହେଲା ଅମରି କାଠ 4 ବିଡ଼ା କଣ ଧୁଆ କରିବ ହେକ୍ ମୂର୍ଖ ପିଲା ହୁମରେ ପଡ଼ିବ ଧୁଆ ହବନି ନା ନାଇଁ ସେବା ଜାମୁକୋଳି କାଠ ହଉଛି ନା ଅମରି କାଠ ନାଇଁ ନାଇଁ ଅମରି ଅମରି କାଠ ହଁ ଆଉ କଣ ହେଲା ହଁ ଆଉ ଲେଖେ କାଉଁରିଆ ଡାଙ୍ଗ ଗୋଟେ ଟ୍ରିପ୍ଟେ ତାଙ୍କ ଦେଖ ହେକ୍ ମୂର୍ଖ ପିଲା ହୁମରେ ପଡ଼ିବ ରେ ଭଲ ଜଳିବ କାଉରିଆ କାଠ ହଁ ସେଟା ବାମୁଣ କୋଉଠୁ ଆଇଥିଲେ ନା ଏବେ ଆଇଛନ୍ତି ଏବ ମୁଁ ହଂକଂରେ କରିଥିଲି ରେ ବ ସତେ କି ହଁ ହଁ ହଉ କାଉରିଆ କାଠ ଦି ବିଡ଼ା ଆଣିଆ ହେଲା 2 ଟ୍ରକ୍ ଦି ଟ୍ରକ୍ ହଁ ସେଟା ପୁରୀ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ପରା ରହୁଛି ଆଇରେ ଏଇଠି ହେଲେ ମିଳିବ ଆଉ କଣ ହେଲା କିରୋସିନି 2 ଲିଟର କଣ ଆଖୁ ମିଶିନ୍ ଚାଲ ହେକ୍ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକିରି ହୁମରେ ପଡ଼ିବ ରେ ଗ୍ରହ ଦାଣ୍ଡେ ପୂଜା କରାହବ ହୁମରେ ପଡ଼ିବ ନେଇକିରି କିରୋସିନି ହଁ ହଁ ଆଉ ଘିଅ ହବନି ହବ ସେଠି ଘିଅ ହବ ଘିଅ ଅଛି ଘିଅ ଜାଣିବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ହଁ ସେଠି ଶୁଣୁ କି ଘିଅ ଆଣିଛନ୍ତି ଷଣ୍ଢ ଘିଅ ସେଟା ସାଢ଼େ ଘିଅ ତ କୋଉଠୁ ମିଳିବ ମିଳିବ ରେ ନା ନା ସେଠି ଦେଖେଇଲି ଆଉ ସେଠି ସେଠି ରେ ଅଧିକାରୀ ଦାମୋଦରପୁରର ଭୀମା ରେଡ୍ଡି ଟ୍ରେନିଂ ଯାଉଛି ସିଏ ରଖିଛି ଷଣ୍ଢ ଘିଅ ତୁ ଦେଖିଛୁ 4ଟା ଷଣ୍ଢ ଅଛି ରେ ପୁଅ 4ଟା ହଁ ଦଉଛି ନା ଦଉଚି ବଢ଼ିଆ ଦଉଚି କାଢ଼ି କାଢ଼ି ଦଉଚି ସିଏ ପଳେଇছে ତା ଘିଅ ମାଗିଲେ କିଏ ଦେବ ମାଇକିନା ଓ ତାଙ୍କ ଘର ଲୋକ ଦେବେ ହଁ ଓ ଷଣ୍ଢ ଘିଅ ସେଇଠୁ ଆଣିଆ ସେଠି ସେମାନେ ଘୁଷୁରି ଘିଅ ଆଣିଲେ ହବ ମୂର୍ଖ ପିଲା ହବନି ଷଣ୍ଢ ଘିଅ ସତେ କି ସେଠି ଓ ଏ ଶୁଣୁ ହଁ ସେଠି ଏ ଗାଁରେ ହେଲେ ନେଉଛି ରେ ବେକାର କାରେ ସେଠି ଆମେ ଦେଖେଇ ସେଠି ଇଏ ବିକୁଛି ରେ ଷଣ୍ଢ ଘିଅ ଷଣ୍ଢ ଘିଅ ହଁ 10 ପଟ ରଖିଛି ରେ ତମେ କେତେ ଫୋନ ନେଇ ପାଇକି ଏଇ ପରେ ବାବା କାଲି ନେଇଲେ ବସେ ଭାଉର ଆସ ଆସ ହଁ ଷଣ୍ଢ ଘିଅ ତିନି କେଜି ହଁ ଆପଣ ସେଠି ଲେଖେ ଷଣ୍ଢ ଘିଅ ଲେଖିଲୁ ବାନା ଯାଉଛି ହଁ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକିରି ମଣିମାର ବାନା ଲାଗିବନି କିରେ ବାଙ୍ଗା ଉଡ଼ିବ ହଁ ନଳରେ ହଁ ହଁ ହେଲା ନାଇଁ ଆଣିଆ ଲିସୁଟେ ଲେଖେ ଯୋଉ ମଡ଼ ନିଆ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକିରି ଅଶୁଭ କଥା ଯାହା କଣ କହୁଛୁ ରେ ଠିଆ ହାତ ମାରି କହୁଛି ନାଇଁ ରେ ଉପରକୁ ମନ୍ଦିର ଉପରକୁ ଚଢ଼ିବା କଥା କହୁଛୁ ନିଶୁଣି ଚଢୁ ହଁ ଚଢିକି ହଁ ଓ ନିଶୁଣି ଗୋଟେ ହେଲା ହାଣ୍ଡିରେ ଦିଆ ମୂର୍ଖ ପିଲା ମଙ୍ଗଳା କୁମ୍ଭ ବୁଲିବ ପଣା ପାଣି ବୁଲିବ ଓ ହାଇରେ ହଁ ଅସୁବିଧା ଠିକ ମୂର୍ଖ ପିଲା ଏଇଟା ଶୁଭ ଜିନିଷ ରେ ଆଉ ଲେଖେ କୁଲା ଗୋଟେ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକିରି ଖାଲି ତ ଅଶୁଭ କଥା କହିଲୁ ଆଉ ଧୂପ ବରଗୁଳି ପତ୍ର ରହିବ ଠିକ ମୂର୍ଖ ପିଲା ସେଟା କହୁନୁ ହଁ ହଁ ଥରେ କୁହ ତୋର ସବୁ ଯଜ୍ଞ ହେବ ଯେ ଗୋଟେ ଯଜ୍ଞ ହବ ନା ନାଇଁ ଦୁଇ ଜଣ ଯଜ୍ଞ ହବ ନା ଏଇଠି ଦିନ ଧରିକି ଦେଖୁଛି କଳାଟା ଯାଉ ଯାଉ ଯେବେ ଭିତରେ ରଖିଥିଲେ କୋଉଠିକି ଏଇଟା କରିବା ଠିଆରେ କରିବା ନା ବହି କରିବା ସେଠି ଏଇଠି ଏକା କରିବା ହଁ হরে বা বইলো রাটা বইলো এরাটা ফলা বইলো এ ও করিয়া ও গান্ডি দেবো করু হরে বা এই এই হুলা কোরি কি লইলে আসলে বুঝা
ଘରେ କହ ହଁ ଦେଖାରେ ଗଳେଇବୁ ହଁ ଦେଖ ହେ ପିଲା କଣ ଦେଖୁଛି ତମ କଣ ରେ ହେଠି ଆଙ୍ଗୁଠି ଆଙ୍ଗୁଠି ଦେଖାରେ ଓ ଆଙ୍ଗୁଳି ଦେଖେ ହଁ। ଦେଖାରି ଗଲି ମୁଁ ହେ ମୂର୍ଖ ପିଲା ନେଇକି ଆଙ୍ଗୁଠି ଦେଖୁ ହଁ ଆଙ୍ଗୁଳି ଦେଖେ ଘରେ କହ ଓ ତୁ ବିଭା ହେଇଛୁ ନାଇଁ ଏଇଏ କଣ ହେଲା ବିଭା ନୁକରେ ହେଲା ହେଲେ ହବନି ନାଇଁ ଏ ଆଉ ମୁଁ ଭିକାରୀ ଯେ ହଁ ଶୁଣ ହଁ ମୋ ପାଇଁ ଦେଖିଥିଲେ ହଁ ତାଙ୍କ ଆମ ଘର ଲୋକ କହିଲେ 2 ଲକ୍ଷ ବାବୁ ହଁ। ମୁଁ ତାଙ୍କ ଘର ଲୋକ କହିଲୁ ତାଙ୍କୁ କହିଲେ ଆମେ 2 ଲକ୍ଷ ଦେଇପାରିବୁ ହଁ। ମୁଁ ତାକୁ ସେ ଧରି କହିଲି ହଁ ହଁ ଧରି କହିଲେ ରଖିଛି ସିନା ବେଶୀ ଭିକାରୀ ହେଲେ ପିଲାପିଲି ତିନିଟା ହେଇଛି ତ ହେଲେ ଆମେ ମୋ 2ଟା ଅଣ୍ଡା ପିଲା ଗୋଟେ ଏଇ ସତେ କି ହେଠି କା କହୁନ ହେଠି ଆମକୁ ଦେବୁ ଆମେ ଏଇଠି ଏକା କରିଦୁ ହଁ ହେଇଟି ତୋ ମାଇକୁ ଆମେ ଏଇଠି ଏକା କରିଦୁ ହେଲା ହେଇଟି ଦେଖା ଆମେ ଗଳେ ଯା ହଁ ଆଙ୍ଗୁଠି ମୂର୍ଖ ପିଲା ଆମେ ଏଇ ଆଙ୍ଗୁଠିଟା ଦେଖିବୁ ଏଇଟା ମୂର୍ଖଟା ହଁ ଦେଖା ହେଇ ଦେଖା हे मूर्ख पिला देखारे धीरे हाँ देखा गला ए बापा गला अरे बापा तो रातटा कौन ढांगला जातो ढामणा जात ବରା ଟ୍ରାଇছে ଆଉ तो नाटा बोला हुगला ये ओम ढामणा तस्या भूला नमस्या पूजा कर्मारंभे क्रियते संकल्प भावं सुसु हाँ ए बापा गला गला ओम श्री श्री पार्वती मंत्रस्य यज्ञसे ओम छन्ना श्री देखा देखा रे बोला पार्वती बने बिंदु काय बोलतो रे ମୁଁ କହିଲି ମୋ ନାଁ କଣ କହିଲୁ ରେ ମତେ କହିଲି ହୁ ହୁ କି ହୁ ଏବେ ବୁଝିଲେ ଦେବ ଏବେ ବୁଝିଲେ ଯାଇ ଦୌଡ଼ିବ अरे बा हेडी एडा काळा गुटार न्यासरा ନ୍ୟାସରା ଏ ନ୍ୟାସ ମୋର ମନ୍ଦିର ଅଛି ହେଲା ହଁ को एबे तू ବା। चले जा बाप ଏବେ ଝାଡ଼ା ହେଉଛି ନା କ'ଣ ହେଉଛି ନା हेडी हातरे ध हेडी फुलटी हातरे ध ହେଲା ଓ ମୁଁ ମନ୍ତ୍ର କରୁଛି ହେଲା ଧଇଲୁ ହାତ ଯୋଡୁ ହେଲା ଆମ ଦିଟା କହୁଛି ଶୁଣିଲା ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ଏବେ କଣ ନା ହେଡ଼ି ମୁଁ ମନ୍ତ୍ରଟା ପଢିଲା ପରେ ତାପରେ ଇଏ କରିବୁ ହେଲା ମୁଁ କରିଦଉଛି ନାଟିଆ ହେଲା ଏ ନାଟିଆ କରିଦବା ହେଲା ତମ ଗାଡି ରେ ଆମ ଗାଡି ଗାଇ ଦେବା ତମ ଗାଡି ରେ ଆମ ଗାଡି ଗାଇ ଦେବା ତାର କରି ଆମେ ଚଳାଇ ଦେବା ତମ ଗାଡି ରେ ଆମ ଗାଡି ଗାଇ ଦେବା ତମ ଗାଡି ରେ ଆମ ଗାଡି ଗାଇ ଦେବା ମୂର୍ଖ ପିଲା ତୁ କୁଶମଠୁଟା ତୋର ଯୋଉ ଶୁଭ ମୁଷ୍ଟିରେ ତା ଲଗେଇବନି କି ତାକେ ସେ ମନ୍ତ୍ରଟା ପଢୁଛନ୍ତି ରେ ତୁ ବୁଝିପାରୁନୁ ହେଲା ହେଲା ଏ ବର୍ତ୍ତମାନ ହାତ ଯୋଡ଼ିକି ଯିବ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା କରିବା ପକେଇ ପରେ କହିଦେଲୁ ରେଡି ମୁଁ ସୂର୍ଯ୍ୟ ପୂଜା କରୁଛି ହେଲା ଆଖି ବନ୍ଦ କରୁ ହଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାକୁ ଡାକିଆ ହେଲା ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା ମୁଁ ଡାକୁଛି ହେଲା କଣ କରେ ହଁ ହେଇ ତୁ ଆଖି ବନ୍ଦ କରୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତାକୁ ଡାକୁ ମୁଁ ନିଆସ କରି ଡାକୁଛି ତେନର ସୋଜା ତୁମର ଆଖିର ତାରା ସକଳି ଖାଇବା ତୋର ମନ ହେଲାଇ ପରା କଦଳୀ ମୁଁ ଖାଇବି ପରା କଣ ରେ ଏଟା କଣ କହିଲ ଏଟା
पुलिस आली ये कोण ए बोलते ए बो ए जा पाणी पिणार आहे कोण बोलते कोणी मा नाव दोगी ए उठे अरे बा रे होय ना उठला कोण हल्ला तुम्हाला सांगे मला ना मूर्ख हल्ला होय झूठे महापुराले कदली खाइले मोबाइल चोपा मारले नाही रे भाऊ डॉली वाली किती कॉलेज तो आंबोली तू आंबोली तिने पतला तो बाटू बोलले हां होला ହେଲା ବାବା ହେଇ ହାତ ଯୋଡେ ବାବୁ ଏ ନାତିଆ ତୁ ହାତ ଯୋଡା ବଡା ଫୁଲା ବଡା ଓମ୍ ସର୍ବ ମଙ୍ଗଳ ଶିବେ ସ୍ୱାଦ ସାଧକେ ଶରଣେ ତ୍ରମ୍ବକେ ଗୌରୀ नारायणी नमस्ते ओम नमः स्वाहा नमः स्वाहा ओम विघ्नविनाशाय स्वाहा विघ्नविनाशाय ओम वक्रतुंडाय स्वाहा वक्रतुंडाय ओम दक्षिणकालिकाय स्वाहा दक्षिणकालिकाय ए पण मंदिर बांधिसे रे आता इला किती बोलतो रे नाही मंदिर तुमचे बाबू ओम दक्षिणकालिकाय स्वाहा दक्षिणकालिकाय ओम रामेश्वराय स्वाहा रामेश्वराय ओम मुनिसिबंध स्वाहा मुनिसिबंध ओम हंसगुरु स्वाहा हंसगुरु ओम गंगागुरु स्वाहा गंगागुरु ओम पुटलांगुरु स्वाहा पुटलांगुरु ओम भक्ताय स्वाहा भक्ताय ओम दातार ईश्वरताय स्वाहा दाताय ग्राम देवताय स्वाहा ग्राम अरे बा ऐसे से बोल रहे ये हंसगुरु बकगुरु पट्टगुरु भक्ता सब निमंत्रण कर दियो हां ओ सब जाना आ गुरु आइए रे पो हेले सरियला हे ଏବେ ବର୍ତ୍ତମାନକୁ ଅଧିବାସ କରିବା ପାଣି ଛିଞ୍ଚୁ ଚନ୍ଦନ ଲଗେଇବୁ ହଳଦୀ ଲଗେଇବୁ ସୁନ୍ଦର ଲଗେଇବୁ ହେଲା ମୁଁ ମନ୍ତ୍ର ପଢି ପଢି ଯିବି ହେଲା ଚା ଚା ଏ ରାତିଆ ମୋଟା ଟିକେ ଧରେ ଯାଉଛି ଏ ରାତିଆ ମୋଟା ଟିକେ ଧରେ ହଁ ହଁ ହେଲା ବାପା ଏଇ ଟିକେ ଧରେ ସାଇଡରେ ରହିଲା ରେ ଏଇ ହଁ ହଁ ହେଲା ରେ ହେଲା ହଁ ହଁ ए हरप ए पानी बड़ा जो का चाहिए हैला हेलो तोरा छाता को लगे थे आमा छाता लगे थे आमा छाता तोरा पे महाप्रभु माने कौन कहले रे ओ छिजी देलु लगा लगा मान को ध्यान बजाला डीजे दिला देखो लगा ले मान को ध्यान बजा
ଆମକୁ ଡାକିଦେଲା ଦେଖିଛ ବୋଲେ ନା ହଁ ହଁ ସେ ସତ ହଁ ହଉ ରେଡି ମୁଁ ଡାକି ଦଉଛି ନା ହେଲା ହେଲା ନା ପୁରା ଏଠାରେ ଆୟୁ ଡାକିବ ଡାକୁଛୁ ଡାକୁଛି ହଁ ହେଲା ହଁ ଡାକ କେତେ ବଡ଼ ଆଶା ନେଇ ଆସିଛି ମୁଁ ଜାଣିଲ କାଳିକାମା ଏ ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ମାର ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ଧରୁଛି ନା ସେଟା ଭାଙ୍ଗୁଛି ଭାଗ୍ୟବାଦୀ ଲୁଚକାରୀ ମୋ ସାଥେ ଖେଳୁଛି ତୁ ଚାହିଁଲେ ଭାଗ୍ୟ ମୋର ବଦଳାଇ ଦେବୁଲୋ କାଳିକାମା ନିରାଶ ତୁ କରିବୁ ନାହିଁ ମୋ ମାର ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ବିଡ଼ ମୋର ପଡ଼କ ପଡ଼ୁଛି ଦରିଆ ସୁରଙ୍ଗର ସାହସ ଉଡ଼ୁଛି ଦରିଆ ସୁରଙ୍ଗର ସାହସ ଉଡ଼ୁଛି ତାକୁ ଦେଖି ଡରିଲେ ଆମର ଘର ଡାଲି ମୋର ସରି ନନ୍ଦେ ରୁଧିର ହାର ଦରି ହେଲି ଜୁହାର ଆମ ଦରି ହେଲି ভাইরে তো মান গুবেলু হাই ভগ ঢরা গিড়ি ধমাল শুনি ভগতে ধমাল माझे तुषार रचनी तते स्वारीले तोरी तो जाए खंडी तते स्वारीले तोरी तो जाए खंडी अपन गौर सुनार देवंदन महाघर संग टुफी गाऊ बंधन भगवादे मुक्ति निवेदन देना रायणी तोरे माले मुक्ति निवेदन
মম ঠাকুরাই খাবে খাবে লোভি মম ঠাকুরাই খাবে খাবে লোভি হর মঙ্গলে মঙ্গল দেখি মা মঙ্গলবার মহাভূত তব মায়ালো তোহর মোহরে তু বহি দেলু এসো চরা চরণ মামর সর্বমঙ্গলা মুনিসিপে খোদারে করছ খেলালো মামর সর্বমঙ্গলা জগত জননী জবা ধারিল সুন্দরী জগত জননী জবা ধারিল সুন্দরী জাগ যজ্ঞশালরে মা অছু বিজয় করি জীবা শিবা জীবন যোগী ছুটু বাট জন্ম মরণ ধরি লগাও নাটল মা মোর সর্বমঙ্গলা মুনিষি পেটনা জবানে বড় ছোট খেলা গো মা মোর সর্বমঙ্গলা রঙর কত বর্ষ নপিঙ্গল হতে রঙর কত বর্ষ নপিঙ্গল হতে রহি ন পারিলে সুরে অসুরে মারেখি রমণী মণিল টুতুরা মারতন রখিছু কোটিরে নেই তোমার বিহন মা মোর সর্বমঙ্গলা মুনিষে পীঠ দণ্ডরে করুছু তু খেলালো মা মোর সর্বমঙ্গলা লুচিকে পারিব তোর লোবারো আখিরু লুচিকে পারিব তোর লোবারো আখিরু লেখিবা বিহন লেখি মালি ভাই বারু লুটক বন্ধনে পড়ি ডাকু অছি মুহি লেশ পটানু পাখরে দেব তু নাইল মা মোর সর্বমঙ্গলা মুন্সিপেন্ট রাজনন্দে তোর ছোট খেলা গো মা মোর সর্বমঙ্গলা পত্র খিলে নিকো বাট অছুল ভোগাই পত্র খিলে নিকো বাট অছুল ভোগাই বিরোধনী নাচু ছতি তুলি ভাই হই বাজুছি বাজনা ধনু মাতা বসনা দে বিজঞ্জনী সুজনে নো করিবে বাদল মা মোর সর্বমঙ্গলা মুন্সিপেন্ট রাজদণ্ডে করু ছোট খেলা গো মা মোর সর্বমঙ্গলা হরি নাকি হরি প্রিয়া হরি মধমে হইরাণ পরি তোতে ডাকুছু হেতু ধানি হেতু পদ দেবু করাই কেতেবেলে গামে হাবুড়ে রহিলে নাহি হেতু মতি দেবু কহিল মঙ্গলা হেতু মতি দেবু কহি কলা বই তারু ননি হইলা ধোলা কলা বই তারু রঙ হইলা ধোলা মুন্সিপেন্ট দাণ্ডে খেলুছন্তি মঙ্গলা মুন্সিপেন্ট দাণ্ডে খেলুছন্তি মঙ্গলা দিন শুভୁଛି ହୁଳ ହୁଳ ମଙ୍ଗଳା ଦିନ ଶୁଭୁଛି ହୁଳ ହୁଳ
अरे कौन है रे अरे फसा है रे हेडी किंदियार में धकली देखिले अच्छा कौन हले बालिया माछ चिपिला आया किंदियार में हां रे मोर पाटी नागी होची